सभी श्रोता ने घणा न घणा राम राम सा। राम राम सा, राम राम सा। जय माता जी री, जय महादेव जी री, जय श्री कृष्णा, निवण प्रणाम सा। सभी श्रोता को। आज आपां राव जी कहानी सुणावां। हवे। के भाई बड़ो भाई हो जको छोटा भाई ने मरता मरता ने वचन दे दियो। वाह। अर वो वचन रो है जको कियां पालन करियो। अरे राव। के नी भाई के मरता मरता आदमी ने अगर कोई वचन दे दे। हवे। तो पछे आदमी ने है जको बां वचन रो पालन करणो। पर आजकल तो राव जी कोई करे कोनी। हाँ, कुण राखे? अब आ कहानी है जको कांई हो कि सबलगढ़ रा राजा चित्रसेन हा। वाह, वाह, चित्रसेन सा। अब आने चित्रसेन कांई के मेन राजा। भाई, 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 भाई। अर बाणे एक छोटो भाई हो। भाई साहब। अब ये दोई भाई है जको कांई के शादीशुदा, कोई बात री कमी कोनी, टाबर टूबर राम राजी। सब बातां आनंद। बे माता कोडू दळे आगो दियोड़ो, पाछो पड़े कलम हाथ में ठहरे को। ए कान रे मां। अबे राजा रे घरे राव जी जलम लियो जणा तो कांई चीज री कमी? कमी कोनी राव। अबे अण दोयां भायां रे मायने इतो प्रेम हो जकरी कोई सीमा कोनी। हद से पार। अब बड़ो भाई राजा चित्रसेन राज करे। अबे। और छोटकियो भाई है जको वो आज्ञा रो पूरो पूरो पालन करे। पालन करे। जियां राव जी नी कूं राम लक्ष्मण री जोड़ी वे। हमें, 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 हमें। जी हिसाब ऊं बाणी जोड़ी ही। वाह। अर बड़ोड़ो भाई है जको बहुत ही धार्मिक प्रवृत्ति रो आदमी। भाई, भाई राव। बड़ो ही धर्मी राजा हो। केवे जड़ी बात। और आपरी जिंदगी में कदी चिड़ी ने दखल दी कोनी। वाह रे वाह धर्मात्मा। अबे राव जी के नी के जको राजा या व्यक्ति वस्तु सती वे, हाँ। तो सतियां रो ही सत है जको भगवान लिया करे। हाँ, डिगावे। और बाण मायने एड़ा एड़ा दुख पड़े। बिल्कुल। जकरी आपां कल्पना भी नी कर सकां। कर सकां। अब एक दिन कांई हो कि राजा रे दरबार रे मायने एक पूगोड़ा पुरुष ओगड़ महात्मा। भाई, भाई ओगड़नाथ जी। ए है जको उठे आया है। पधारगा। अब आया जणा राजा है, रानी है, महारानी है, सब है जको आदर भाव दियो। देवे। और बापजी ने ऊंचा सिंहासन माथे विराजमान करिया। बैठाणिया। अर बाणा चरण है जको धोया करिया। हमें, हमें। अबे महात्मा जी है जको कांई राव जी के मस्तिष्क और हस्तरेखा देख। हाँ। और आदमी रो है जको भविष्य बतावे। भाग्य बतावे। अबे वे आपरा रानी भाग्य बतावे, राजा आपरो भाग्य बतावे। अबे, अबे, अबे। अब ई छोटकिया भाई रे कांई के 5 साल रो एक लड़को हो। भाई, भाई, भाई। अब ई लड़का रो नाम हो विजय सिंह। विजय सिंह साहब। अबे राव जी, विजय सिंह है जको भी नैनो बच्चो, 5 साल रो है, नैनो बच्चो ही है। बच्चो है। अभी विजय सिंह री है जको महात्मा ओगड़नाथ जी अर बा हस्तरेखा देखी। देखी है। अबे महात्मा जी वीरी बा हस्तरेखा देख। बिल्कुल। अर कियो राजा एकांत रे मायने चालो। चालो। अबे राव जी नी कूं एकांत रे मायने लेगा है। वाह, वाह राव साहब। देख न कियो महात्मा जी कांई बात है। हाँ, बणी है। के ओ जको थाणे लड़को है नी राजकुमार। बिल्कुल। ओ है जको है कुल नाशक। वाह, इनको। ईरी हस्तरेखा है केवे कि आज हूं 21वें दिन। हाँ। ओ है जको कुल ने खावणो हारू करी। करेला। ईरो उपाय एक ही है, इने या तो मोरावो। हाँ। खाड़ा बूझ कर दो, इने बाळ दो, जळाई दो, मार दो, काट दो, बाढ़ दो। इयां करो। और या है जको इने राज्य री सीमा रेखा हूं बारे काढो। काढो। पाछो कदी भी अठे सीमा रे मायने आवणो नी चाहिए। आवे कोनी पछे। अरे महात्मा जी, कांई बात कहो, खाली मात्र 5 साल रो बच्चो। हाँ, टाबरियो होयो तो। अर ओ है जको कुल घाती कियां वे ही? हाँ। कियो राजा, ओ कुल ने खावणे वास्ते जलमियो है। अबे, अबे, अबे। ए कियो भाई, थारे अगर अगला टाबरां ने जीवता राखणा। बिल्कुल। अब राजा रे भी तो एक लड़को। हाँ। और छोटी राजकुमारी। हाँ। जणा राजा देख कर कियो महात्मा जी, आ कियां वे सके? अबे, अबे, अबे। अब महात्मा जी देख न कियो भाई, बोलणो मोर रे हाथ में। हाँ। और बरसात करनी इंद्र देव रे हाथ में। बांके। और मैं तो थारे राज्य री चिंता करूं, थारो मने सोच आवे थारे परिवार रो। बिल्कुल आवे। और केड़ी सुशील थारे महारानी है। हाँ, ताजी। आ महारानी है जको जीवती नी रेवेला, थारो परिवार पूरो खत्म है जावेला। नष्ट वेला। ओ लड़को है जको कांई के सबां ने खाई जाई। वाह, वाह। तो ई वास्ते तो उत्तम ओ है कि एक लड़का ने मारणा परिवार पूरो बचे। बचे। तो राजा तो इने क्यों लारे छोड़े? वाह। अब राव जी नी कूं तो के और महात्मा जी तो आपरे बुटू रवाना हैगा। हैगा। अबे आपरा बठूं रसोई वसोई कर। हवे। और आपरा पाछा गांव जंगळां रे मायने रमगा। भाई, भाई महात्मा। अबे राजा ने रावजी वा चिंता लागगी। ए लारे। के भाई आपां है जको मात्र 5 साल रो बच्चो। हवे। और वो तो है जको भोळो बालक है। टाबर है जितो। अर महात्मा जी केवे के ओ तो कुळ ने खावण आळो जलमी। हाँ मैं। नी कुळ ने वो खाई। अरे। अब छोटो बच्चो है जको कुळ ने कियां खाई। हाँ। आ है जको रावजी बीरे बा बात जची कोनी। हाँ, कम ही। अब के 5 साल रो बच्चो एड़ो कांई गुनाह करियो, जको आपां इने अठूं है जको बारे काढां। काढां। या इने है जको आपां मरवावां। बिल्कुल। आ बात रावजी राजा री भी बेटी जची कोनी। कम जची। के चाहे भली कुछ भी हो जावे। हाँ मैं। आपां ई बच्चा ने है जको नी मरवावां। बाबा। क्योंकि वो आपणे छोटा भाई रो बेटो है। लड़को। तो आपां ईरे वास्ते बाप मूं बढ़ रहेगा। हेगा माँ बाप। भाई माँ बाप मूं बढ़ आपां हैगा, क्यों आपां पाटवी हां। हाँ, बिल्कुल बड़ बाप। हाँ, आपां इणा बड़ा बाप हां, छोटा भाई रे बेटा ने कियां मरवाईजे? बिल्कुल। अर हो सके ज्योतिष आचार्य कोई गलती भी है। कही जावे। भाई कही जावे रे, कोई भूल भी है जावे। हाँ, भूलवश। आ थोड़ी वे के बे की जकी बात है जो हगळी आछी हो जावे। बिल्कुल राव साहब। आ भी वे के बाणी भविष्यवाणी झूठी भी निकळे। वाह, वाह। और आपां ई नैना बच्चा ने मरवार बैठ जावां। अबे भगवान करी जको खरी है। राम सा। हाँ, आपाणूं है जको भाई, ई टाबर ने तो नी मरवाईजे। भाई, भाई, भाई। और नी है जको ई बच्चा ने आपां देश निकाळो दे सकां। वाह, वाह। अबे रावजी तो विचार करियो है। बणायो। और नी राजा रे भी बच्चा रे खिलाफ रावजी कोई गलतफहमी आई। आई मन रे मां। बो तो है जको आपरे रावजी ने कूं बित्तो और बित्तो भी बच्चों प्रेम करे। करे। और की है जको बीरूं ज्यादा ही प्रेम करे, पण कम प्रेम नी करियो। वाह, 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 वाह। अबे रावजी है करता करता वे 21वों दिन आयो है। अरे। और अठीनूं राजा रे जको राणी छोटकिया भाई री भी पत्नी। हमें, हमें। और छोटकियो राजकुमार और राजकुमारी। अरे। ए रावजी जो कठी घूमने वास्ते गया। गया है। और बठे एक नदी ही। वाह। और बा नदी पार करता नौका एड़ी पलटी। पलटी खाई। जको रावजी नी कूं लारे बळे एक ही बळ बचियो कोनी। अबे। जिता किता भी हा नी। सागे। अर बे जको सब है जको बीरे मायने खत्म हैगा। डूबगा। अबे अठीनूं राजा ने आने समाचार दिया है। ए पुगाया। अरे राजा साहब गजब रा घर हैगा, काळ रे देपारो पाड़ियो चूंग। गियो। ए कियो के राजा साहब महाराणी रे जको डूबगा। डूबगा सारा। अबे राजा वी टेम गोताखोरां ने लेगो है, तेराणी आवे न जकने। हाँ, ज्यान है। जकने तिरणी आवे। वाह। बे जको हगळा उठे गया है। हवे राव साहब। अर जाय उरी, अर बीरे मायने होदो करियो है। भाई, भाई संभाळे। अरे रावजी कोई लाश 1 किलोमीटर आगी मिली, कोई 1.5 किलोमीटर आगी मिली। ए आगी, आगी। अन पूरो गांव, पूरो शहर भेळो हैगो। हुयो। शहर मायने गोताखोर है जो गोता लगाया। हम्मे। अबे हगळा री डेड बॉडी तो मिलगी, पण जीवतो रावजी एक ही रियो कोनी। एक ही नी मिलियो। अबे जीवता रे मायने पूरा परिवार में कुण रियो? हवे। राजा और राजा रो भाई छोटक्यो। हम्मे। और वो छोटक्या भाई रो लड़को। बच्चो। अबे आने तीन रे अलावा और कोई जीवतो रियो कोनी। बच्चो कोनी। अबे राजा मन में विचार करियो रे वास्तव रे मायने काई बात है सके। हाँ। अबे राजा इतो दुखी हुयो है। हद से बाहर। पण राजा कियो रे छोटो बच्चा ने तब क्या मराईजे? हाँ, कोनी मराईजे। एन कियो भगवान रे काई ठा मालिक ने आई मंजूरी। हाँ, दियोड़ी। बाकी तो रावजी एक दैनिक भास्कर में खबर आई। हमें, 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 हमें। जको हाथरस री घटना है, हाथरस कोई सिटी गांव है। अब? बठे रावजी जको स्कूल है नी, हाँ। बी स्कूल रो मेन मुख्य जको प्रबंधक बोलिया करे। बोले। और प्रिंसिपल साहब और दो शिक्षक मिल। बा। और एक बच्चा री बलि रे वास्ते लेगा। हमें, हमें। और वो बच्चो है जको खत्म कर दियो। कर दियो। और बच्चो कितनी साल रो? मात्र 11 साल रो। ए, घणो ही कोनी राव सा। और बी बच्चा री जी टाइम पोस्टमार्टम रिपोर्ट आई नी। हमें। जणा है जको पुलिस ने ठा पड़ी। पत्तो चल दियो। बाकी बे फोन कर कह दियो कि आपरो बच्चो बीमार है, म्हां हॉस्पिटल ले जा रिया। हाँ, ले जावां। अर पछे कह दियो कि भाई आपरो बच्चो है जो खत्म होगो। वाह, वाह। अर बीरो इलाज हुयो कोनी, को टाबर उठे हॉस्टल में रेवतो। हमें, हमें। अबे रावजी स्कूल में तो के भाई अंधविश्वास मिटावे। हाँ। और प्रिंसिपल और दो शिक्षक और मेन मुख्य जको स्कूल मालिक हो। भाई, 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 भाई। बे भी राव जी एड़ी है जको हरकत करी। भाई, भाई, हत्यारा। और एक बच्चा ने जको मार दियो। वाह, गलत राव सा। और बिने बलि रे वास्ते ले जाओ तो पण वो रोयो नी। हाँ, बोकियो। जण बीरो मुंडो उंडो भींचो, बिने चुप करायो। हाँ, मैं। जण राव जी बीरी सांस है जो बाहर निकल गई। निकली है। जण आज एक बाप रो एक बच्चो है जो खोई दियो। हाँ, मैं, बिल्कुल राव सा। हाँ, तो राव जी है जको अंधविश्वास है जको नी राखणा। हाँ, मन रे मां। और मैं तो कहूँ भाई आज देवी री है, आज पूजा है। तो हर घर गिरस्ती आपरे सच्चा मन ऊं पूजा करो। करो। अब लोगां रे पूजा करावणो, लोगां रे क्यों के नी वे। वाह, वाह। के इयां करो, बियां करो, कुछ भी नी है, खाली भगवान तो एक पत्ता हूँ राजी है जावे। हाथ जोड़णो हुवे। बाने कोई ज्यादा चढ़ावो चाहिए नी, कोई करोड़ों रो कोई मंडप चाहिए नी। बिल्कुल। आस्था मन रे मायने होणी चाहिए। हाँ, वाणे प्रति। हाँ, खाली आस्था हूँ भगवान राजी वे, भोळा रा भगवान वे। केवे। चाहे मंत्र जाप करो, चाहे मती करो। बिल्कुल राव साहब। बस भगवान रो नाम ही मत लो, खाली भगवान रे नाम में आस्था होणी के बस तू ही तू। आप ही आप हो। हाँ, बस तू ही तू है। वाह। अबे राव जी, पण राजा मन में विचार करियो रे, अभी अबोध बालक ने तो कियां सजा देवां? वाह, वाह, राव साहब। भाई, ओ तो कोई है जको कांड करिया कोनी। हाँ। अबे राव जी, इयां कर दूसरो दिन यो है। अर नू तो राजा अचानक दरबार में पूगो। वाह, वाह, पहुंचे। और अण नू एक सिपाही है जको दौड़तो आयो। खातो, खातो। एन कियो, राजा साहब गजब रा घर हैगा, थाणा छोटकिया भाई बीमार हैगा। पड़गा। एर कियो तड़पाई तोड़े, फटाफट चालो। चालो आप। अबे राव जी ने को राजा साहब है जको दौड़िया दौड़िया आया। खाता खाता। एन आगे भाई देखे तो तड़पा तोड़े, दिल रे माथे हाथ रखियोड़ो। वाह, वाह। एर देख कर बोलियो, रे भाई काई यो? हाँ, आप रे। अरे बेटी रा बाप, यो काई, बात तो बता। हमें, हमें। अरे भाई, जणा देख न कियो, भाई साहब काई कहूँ आपने? हाँ। इयां लागे के कोई मारो काळजो काढ़े। जी हाँ। अरे थारो काळजो कुण काढ़े? के हाँ। हमें, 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 हमें। एन कियो, मारी तो मौत आयगी। घोड़े चढ़ी। अबे राजा आपरे आदमियां ने हुक्म दियो, जाओ फटाफट। ध्यान करो। राजवेद ने है जको बुलार लेर आओ। फटोफट। एन कियो, राजवेद ने बुलार लाओ। लाओ। राणो है जको इलाज कराओ। वाह, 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 वाह। ओ देख न बोलियो, भाई साहब, इतो मार कने समय नी है। हाँ। अबे राव जी वो आपरे भाई चित्रसेन राजा रो हाथ में हाथ ले। भाई। और देख न कियो, भाई साहब, मने वचन देवो। आप। क्योंकि मारे जको बेटो है। हाँ। ईरी है जको माई मरगी और मैं अब जाऊं। जाणो पड़सी। अब मारे छोटकिया बेटा रो ई दुनिया रे मायने कोई नी है। हाँ, रियो वो नी कोई। एर ओ तो एक नादान बच्चो है। बिल्कुल। नी वे के कणी गलतियां भी कर दे। हाँ, टाबर है। टाबर है जको, अब मैं आपरे भरोसे छोड़ जाऊं। छोड़ा ही ने। आपने जको ई रे मारे बेटा रो ख्याल राखणो है। पक्को। जणा राजा है जको आपरो भाई जको मरतो हो नी। अरे राव साहब। अभी नी है तो भाई घणो ही कियो थारे की नी वे, बे तो आपां दिलासा देवां ही राव जी। हाँ, के भाई हाँ। ए तू तैयार है जा, एड़ी बातां क्यों बोले, दो ही भाई रोया है आपस में। हाँ, इयां करे। अब यो राजा रोवतो रोवतो आपरे भाई ने वचन दे दियो। दे भाई। ए कियो भाई, राज सिंहासन रो धणी थारो बेटो ही है। हाँ, बणेला। चाहे मैं भले दूसरो ब्याव करूं, चाहे नी करूं। हाँ। पण है जको सिंहासन रो धणी थारे बेटा ने ज बणावां। बणावां। ओ ले ओ थारो मैं वचन देऊं। वाह, होच मत करी। अबे राव जी ने कोई तो वचन दियो है। अबे। और वो राजा रो जको छोटकियो भाई हो। हाँ। ओ वीर सिंह तो है जको बठी प्राण त्याग दिया है। अबे राजा मन में विचार करियो, थारी माँ जाणो थारी। भाई, भाई, भलो है। एर ज्योतिष आचार्य जको बात कीवी। हम। बा है जको 16 आना है जको साची वी। निकली। अबे राव जी ने को राजमहल रे मायने सुनसान हैगी। ए सन्नाटो छायो। तो भी राव जी ने को ओ राजा जको चित्रसेन है नी। बारे चित्रसेन। अब ई लाड का कंवर रो इत्तो लाड राखे। हद से बाहर। जकरी कोई सीमा कोनी। अम, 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 अम। अब इने जको अच्छो आपरो गुरुकुल रे मायने बढ़िया पढ़ायो है, लिखायो है। बिल्कुल राव साहब। एर इने बढ़िया जको आपरी शिक्षा दीवी है। वाह, वाह। एन जी टेम वो बड़ो हुयो है। हम। अबे राव जी नी कूं, आपरा बड़ा बाप और बेटो। हम्मे, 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 हम्मे। दोई आपस रे मायने इत्ता हिल मिलगा, इत्ता घुल मिलगा। ए, बढ़िया, बढ़िया। और राजा चित्रसेन रो मान इत्ती मनवार राखे। जाजी। और ओ मन में सोचे कि भाई आपणे माँ बाप तो खत्म हैगा। हुआ है। पण आपणे ए जको बड़ा पिताजी है। बिल्कुल। आया आपरे सगा बेटा हूँ ए जको आपां ने बत्तो माने। हाँ, प्यार करे। अब वो 20-21 साल रो हुयो नी राव जी। बाबा। जिते राजा भी तो दूजो ब्याव करियो, टाबर टिंगर ही है। हम्मे, हम्मे, हम्मे। तो भी ए जको आपरे बच्चा ने छोड़। हाँ। अर बी बच्चा ने राव जी इत्तो प्रेम करे जकरी कोई सीमा कोनी। ए, अपरंपार। अब एक दिन है जको आपरे भरिया दरबार मायने घोषणा करी है। हम्मे राव साहब। के भाई म्हारी राज गादी रो धणी। हाँ। अर अबे जको म्हारो जको भाई, छोटो भाई रो पुत्र है विजय सिंह। हम्मे राव साहब। अर इने जको मैं युवराज घोषित करां। करां। युवराज रो मतलब या करे के आवण वाला समय में भविष्य रो राजा। राजा। अबे राव जी नी कूं, बा जको बी राजा री जको दूसरी राणी इनी नहीं परणीज र आयो नी। हम्मे। बा घणो ही गुस्सो करियो राजा ने, ए राजा हूँ रिसाणो भी करियो। हाँ, मनायो रिसाणो। जणा देखर बोली राणी। हम्मे। चाहे तू मरे तो थारी मर्जी। हाँ, तेरो नाम। रिसाणो करे तो थारी मर्जी। मर्जी है। रोवा रींको करे तो महल ऊपर चढ़ जा। हाँ, कोई ना नी। थने कोई मना है कोई नहीं है। मैं तो ए जको म्हारे भाई ने वचन दे दियो। दियोड़ो अंतिम में। क्यों मरता मरता म्हारा भाई ने वचन दियो। बिल्कुल। आ देखर बोलियो, यूं वचन देवणो काई वे? हम्मे, हम्मे। अर भाई मरगो न अबे काई वे? भाई, भाई। और एक वचन निभावणे चक्कर में म्हारे बेटा रो हक थे क्यां मारो? हाँ, इया। आ देखर बोलियो, भगवान भली करी। सब बातां। तो सब बातां वे ही। यही आगे वास्ते। पण विजय सिंह रो राज है जको मैं म्हारा बेटा ने नी दूं। नहीं दा। हाँ, अगर देऊं तो म्हारे भाई री आत्मा ने शांति नी मिले। मिले कोनी। और म्हारी भी आत्मा ने शांति को मिले नी। हाँ, वचन दियोड़ो। भाई, वचन दियोड़ो शांति तो कियां मिले? मिले कियां? अबे राव जी नी कूं, राणी घणो ही रुदन करियो। करे है अपरंपार। पण राजा नी मान्यो तो नीज मान्यो। भाई, भाई राजा। अबे राव जी नी कूं, एक दिन है जको राजा जंगल में जावे। हम्मे। राजा ने वे हागी महात्मा मिलिया। भाई, भाई महात्मा। एन देखन क्यो, आओ राजा, आओ राजा। आ पधारो। इनी राजा ने भी ठा ही के भाई, ए महात्मा जी जको पूगोड़ा है। पुरुष है। जण देखन क्यो, बोल राजा, मैं क्यो जको बात सही एक झूठी भी। हम्मे। ए देखन क्यो सा, आपरी बात है नी। सच्ची भी। अर होळे आना आची भी है। वाह, वाह। तो राजा, आगे री म्हारी भविष्यवाणी सुण। भाई। अबे ओ है जको तने देवेला जेल रे मायने। मावे। ए क्यो, अगर तू अबे हमळ जा। वाह, वाह। अर म्हारो कहणो मान। भाई। ओ तने जेल में देवे, थारा टाबरां दुखी करे। करेला। अर बेऊं पहला थू इने जेल में दे। देवो। अर जे इने जेल रे मायने नी दियो। हम्मे। तो राजा थारा दुख रा दिन अबे हरू है। ए शुरुआत। आगे तो तू थारे परिवार ने खोई दियो। ए सगळा ने। अबे भगवान री कृपा नी ठा तो कोई थारे पाछो घर बसियो है। एन अबे बुढ़ापा रे मायने पछे की को वेला नी। वाह, वाह। राजा देखर क्यो, गुरुदेव। हम्मे राव साहब। आपरी बात तो होळे आना आची है। सच है। पण मैं म्हारा छोटा भाई ने वचन दे दियो। हवे। अरे राजा, तू मूर्ख राजा है। हम्मे, हम्मे। अब बेटी रे बाप, तू एक वचन निभावणे चक्कर में अबा। थारे पूरो परिवार है जको तबाह हैगो। यो। भाई, थारे परिवार रे मायने कोई भी नी बचियो। अरे, अरे। और अब यो ही परिवार थारो तबाह है जी। ए बेला। और थने जेल वे, थने दोरो मारी। हम्मे, हम्मे। तो बेटी रा बाप, वो इत्तो थारा ते धोखो करे। भाई, भाई। अर बीरी हस्तरेखा एड़ी लिखियोड़ी है, बीरा कर्म ही एड़ा ही है। वाह, वाह। एड़ा दुष्ट प्रवृत्ति रा आदमी ने तो खत्म करनो चाहिए। भाई, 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 भाई। और राजा देखन बोलियो, नी गुरुदेव। अरे। चाहे भली कुछ भी है जावे। हम्मे। मैं एड़ो पाप करूं कोई नहीं। तो देखन क्यो, राजा, आने वाला समय में भुगतेला। हाँ, आप। अर दोरी मौत मरेला। वाह। अबे राव जी नी कूं, तो के रो। अबे, अबे। राजा आपरे ठिकाणे गया परा। हाँ। और ए जको आपरे ठिकाणे गया परा। हवे। अबे राव जी ने कूं अड़नूं कांई हुयो है? वाह। और है जको युवराज हो नी विजय सिंह। अरे वाह। और राजा साहब रे कनूं आन कियो, राजा साहब, मैं है जको जाऊं अबे घूमने वास्ते। ए घोड़ा पर। आपरी है जको आज्ञा चाहिए। वाह, वाह। अब राजा मन में विचार करियो, आपां ने इत्ता माने। हाँ। भाई, कठे भी जावे तो आपणी आज्ञा लेर जावे। पूछ न पधारे। अर बे जको केवे के भाई, ओ है जको अपराधी बणी। वाह, वाह। आ बात तो कदी भी सच नी वे। वाह। अर मने तो कूड़ ही लागे। भाई, भाई। अबे राव जी ने कूं आपरो शिकार खेलने जंगल में गियो है। भाई, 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 भाई। अबे राव जी बुठे आगे जावे, एक हिरण देखियो जंगल में। भाई, भाई, मृग। अबे मृग ने देखियो। वाह। अर बी मृग रो है जको पीछो करियो। करे लार लारे। अबे राव जी, वो मृग तो हाथ आयो कोनी। हाँ, मैं। और आगे जको एक कोई साधु महात्मा हा। राजा। बे जको आने मिलिया है। हाँ, मैं। अबे साधु महात्मा ने जार पूछ्यो के अठे एक मृग आयो। हाँ। अर वो कड़ने गियो, कड़ने नी गियो। बताओ। साधु महाराज देख कर कियो, रे बेटी रे बाप, पहली बात तो मैं मृग देखी कोनी। हाँ, ही उड़ने। अर दूसरी बात है कि अगर मैं देखूं नी, हाँ। तो तने को मारण दूं नी भाई। बिल्कुल। अर तने शर्म कोनी आवे, एक अणबोल जिनावर। हाँ, जीव। हाँ, जको नी हत्तो वे। बिल्कुल एवे राव सा। क्योंकि भाई जिनावर पग ईज वे राव जी, हाथ वे कोनी। कोनी एवे। अर बीरे कने कोई अस्त्र नी, कोई शस्त्र नी। बिल्कुल नहीं। अर मुंडो वो बोल नी सके, आ नी कह सके कि भाई म्हारा बीबी बच्चा है या म्हारा टाबर है, बेटी रा बाप क्यों मारे? मारे। अर मैं थारो कांई बिगाड़ियो, तू एक डाढ़ रे स्वाद रे कारण। खावे। और तने जको भगवान माफ नी करेला। बिल्कुल। वो राव जी दया री भीख भी नी मांग सके। वाह, वाह। अर पछे बीने इंसान मारे जणा बीऊं मोटो तो पापी कुण वे? भाई, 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 बिल्कुल। ओ तो एक प्रकृति रो सौंदर्य है राव जी, जक दिन पशु पक्षी खत्म हैगा तो आ प्रकृति नष्ट है जी। नष्ट होई। आपां देखां के बस अपणा वाली पीढ़ी अठे राज कर ले। ना। एक ही अठे लारे बचे कोई नहीं। क्योंकि सब प्रकृति हूँ जुड़ियोड़ा है। हाँ, सब जिनावर। अगर ऊंदरा भी खत्म हैगा नी तो ही आपां मर जावां। बिल्कुल। क्योंकि ऊंदरा है जको एड़ा एड़ा कीटाणु खावे। वाह, वाह। ए बे कीटाणु है जको आपां ने अठे रोग फैलावे। वाह, वाह, भाई। आज आपां छिपकली देखां राव जी, बा दीवार माथे कित्ता कीटाणु खावे। ए जीव खावे। जणा राव जी, हर चीज रो एक अनुपात बराबर रहणो जरूरी है। बिल्कुल। अबे महात्मा जी देख कर कियो, आज रे बाद रे मायने तू कोई हिरण नी मारेला। वाह, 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 वाह। अबे राव जी ने कूं इने रीस आयगी। आई। अर देख कर कियो रे एक ढोंगी बाबा। बिराजिया। अर फकीर थारी औकात कांई है, तू दो कौड़ी रो कोनी। हाँ। अर मैं होनाळो राजकुमार सबलगढ़ रो। भाई, भाई। अर मने तू आदेश देवे, थारी हिम्मत कीकर वी? हाँ, मना करे। अबे तो कह रो और राव जी बीने गुस्सो आयो राजकुमार ने। हवे। अर बी संत महात्मा रे एक थप्पड़ मार दियो। ए वाह रे वाह, वाह। अबे संत महात्मा देख कर कियो, तू म्हारे थप्पड़ तो मारियो है। हाँ मैं। पण अबे जको ईरो जवाब है नी। हाँ। तने राजा ने देणो पड़ी। पड़सी। अबे राजकुमार देख कर बोलियो, थार जेड़ा कई आवे। हाँ, राजा। और साधु। भाई, भाई। और कई है जको जावे। जावे एड़ा साधु। अबे राव जी ने कोई तो कई रो राजकुमार आप रस्ते गयो परो। वाह, वाह। अबे राजकुमार आपरे जीवी राव जी राजमहल में जावे। अबे। और आगे देखे तो राजा साहब है जको बुलायो बीने। कने? किने? राजकुमार ने। बिल्कुल। अब एक सिपाही देख कर कियो, राजकुमार, आपने राजा साहब याद करिया है। भाई, भाई। ओ मन में विचार करो, आपां ने याद कियां करिया ई टाइम? हाँ, ई टाइम में। तो अब चालनो पड़ी भी, राजा साहब रो हुक्म है। वाह, वाह, वाह। अबे राव जी ने कूं जीवी बुठे जावे। हाँ, मैं। और आगे जार देखे तो वो साधु बाबू बुठे बैठो। बैठा। ए मन में विचार करो रे, शिकायत तो कर दी। भाई, भाई। अबे राजा देख कर कियो रे बेटा। हाँ, मैं। और तू है जको आज साधु महाराज ने कांई कियो ना, कांई नी कियो, थप्पड़ मार दी। मारी। ए देख न कियो पिताजी, ये तो दुष्ट प्रवृत्ति रा साधु है। एन कही। अर म्हारे शिकार रो मनसूबो अने मने रोक्यो। हाँ। तो बेटा, जकरो जेड़ो काम है बेड़ी शिक्षा देई। देवे। आणो काम ही यो है कि भाई आदमी ने सही रस्तो दिखावणो, सही शिक्षा देवणी। बिल्कुल। तो ए तो आपरो फर्ज निभायो। हाँ। पण बेटा, तू थप्पड़ मारन बुरो काम करियो। हवे। अबे एक काम कर, तू आण साधु महाराज रे चरणां में गिर। हवे। और सब जनता रे हामी माफी मांग। वाह, वाह। ओ मन में विचार देखन बोलियो, आप काई बात करो? और मैं एक फकीर हूँ, भिखारी हूँ, साधु माफी मांगू? हाँ, साधु। राजा देखन कियो, म्हारो राजा रो आदेश है। वाह। आदेश रो पालन कर तू। बिल्कुल। अबे राव जी ने को आदेश रो पालन करियो है। अबे, अबे। अबे नी पालन करे तो राव जी मरियो। हाँ। अबे पालन करियो, पण ए राजकुमार ने गुस्सो आईगो। बिल्कुल। अबे इतो गुस्सो आयो जकरी कोई सीमा कोनी। अपरंपार। अबे राव जी पाड़े मंत्री मोदे जी बैठा। है, बिराजिया। अर बे मन में विचार करियो, हाँ, अबे मामलो ठीक है। बणगो। अबे राव जी ने को अड़नो आपरो राजकुमार है गुस्सो करियोड़ो, अड़ने सभा बर्खास्त हुई है। वाह, वाह। अड़नो मंत्री है जको आपरो एक गुप्तचर भेज। भाई, भाई। और राजकुमार विजय सिंह ने आपरे घरे बुलायो। हाँ। अबे राजकुमार विजय सिंह घरे गयो है। अब। अर देखन कियो, बोलो मंत्री जी, काई बात है? हाँ, फरमाओ। जणा देखन कियो, आज आपरो सभा रे मायने अपमान हुयो। बिल्कुल। वो म्हारूं देखीज्यो कोनी, मने घणो ही गुस्सो आयो। बैठा बैठा ना। पण करां काई, राजा तो राजा रहेगा। हाँ। और आज अगर थारे पिता जीवता रहता, अब। आज थारो इतो अपमान नी होतो। वाह, वाह। ओ देखर बोलियो, कीं कोनी, म्हारा पिताश्री है। हाँ। और बड़ा पिताजी आज पिता ही बढ़र है। है। और बे जको म्हारूं इतो प्रेम करे, इतो मने आश्रय दियो। भाई, भाई। ए देखन कियो रे, प्रेम व्रेम कीं कोनी करे, वो दिखावो है। हाँ, इनको। हैं कियो, तो खाली ढोंग रचियोड़ो है। हाँ, ढोंगी। ताकि दुनियादारी आ नी केवे के भैया ये काम करे। अरे। ओ देखन कियो, म्हारे तो बड़ा पिताजी राजा साहब मने राज दियो है। हाँ, हूंप्यो। अर कियो भई म्हारे बाद रे मायने राज मैं ही करूं। वाह, वाह। कियो थने तो एड़ो खाडा बूच करी। हवे। जको पाछो थारूं बाहर ही निकलीजे कोनी। बाहर ही नी आईजे। हैं कियो, तने मरवाई दे बेटी रा बाप, सौतेलो आखिर सौतेलो ही वे। बिल्कुल। इरो तो हगो बेटो मोटो हुयो नी। वाह। अर थारो पापो कटवाई देई। अम्मा। आण कने कीं राजपाट नी है। वाह, वाह। अन क्यों है जको बिना फालतू री बहस करे। वाह। अर कियो, सौतेलो हो जणे तो थारो आज अपमानित करियो तने। बिल्कुल। अर जे तू सौतेलो नी होतो, हगो पुत्र होतो नी। अरे। तो एक भिखारी कनूं माफी राजा कदी नी मंगवावतो। मंगाता कोनी। आ बीरी है जको औकात काई। वाह। वो तो भिखारी है, भीख मांगण आळो ढोंगी बाबो। हाँ, है हमारे ढोंगी। अर बीरे कनूं थने नीचो लुळायो, थारी कनूं माफी मंगवाई। वाह। तो ही राजकुमार आपने ठा पड़ी कोनी। आप जको हाव भोळा रहेगा। हाँ, एन कही। ए कियो, आप हाव भोळा रहेगा। बिल्कुल। और देखन कियो, मंत्री जी काई करां? हाँ, केवो तो सही थाई। करणो बळे काई है, थे चाहो तो थाने काले राजगद्दी माथे बिठाई दूं। हाँ, हो, अरे वाह। ए कियो, अगर तू चावे नी, हाँ, मैं। तो काले है जको राजगद्दी तने सौंपाई दां। हाँ। या नी राजा ने है जको जेल में टेकाई दूं। वाह, वाह। और देखन कियो, यां ही वे सके काई? हाँ, मैं। कियो, हाँ, वे क्यों कोनी? वाह। अर जित्ता कित्ता भी राजा रा पोरी है नी। हाँ। बे सब है जको म्हारा हेल्पर है। हाँ, काम करणिया। म्हारा आदमी है। वाह रे वाह। अर खाली एक आपरी साथ चाहिए, थे अगर हाँ कर दो नी, तो काले आप सुबह सिंहासन माथे विराजमान रहो ना, आपरे माथे राज मुकुट रही। वाह। अबे राव जी, कई नीच बुद्धि रा आदमी वे नी। आए वे। बे आपस में भायां भायां ने लड़ाई दे, गलतफहमी भायां भायां रे पैदा कर दे। हाँ, घाल दे गलत। और बाप बेटा रे बीच रे मायने गलतफहमी घाल दे। दरार पटक दे। अर बे लोग एड़ा या करे राव जी, चतुर और चालाक, बे मिनख मराई दे। भाई, भाई, चतुर। ए राव जी, अठी मिनख मरावणी बात हैगी है। बिल्कुल ही भी राव साहब। अबे ले राजा है जको बिने आ ठा कोनी के भाई आपणे खिलाफ षड्यंत्र रच लियो। रचियोड़ो। अबे राव जी, बहुत बड़ो षड्यंत्र रचियो। अब। आयो षडयंत्र रचुरो और आपरे घरे गया है। वाह, वाह। अबे राव जी आधी रात वी है। हाँ। अबे ओ मंत्री और ओ राजकुमार दो ही जणा। वाह, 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 वाह। ए मिलूराम जठे राजा साहब हुता नी। भाई, भाई। बी कक्ष रे मायने जावे। तो भी इतनी राजा ने भी रात रा नींद नी आवे। भाई, भाई, राजा साहब। के भाई आपां आपणे ई छोटक्या भाई रे बेटा रो अपमानित करियो। पण करां कांई, आपणे भी मजबूरी रही कि वो काम ही एड़े ही करिया। हाँ, जण करियो उणने। यार साधु बाबा माफी मंगान, गलती तो की नी करी। अब। पण वो आपणे खिलाफ कांई सोची, कांई नी सोची। हवे, हवे। यूं कर राव जी ने कूं बी राजा ने है जको बा चिंता वेगी। हुई है मन रे मां। हवे चिंता वीर अड़नूं वो है जको आयो। वाह। कुण? के छोटक्या भाई आळो लड़को। लड़को। अबे आधी रात रा आयोड़ो देख्यो जणा, ए देखन बोलियो, आप? अरे। यार कियो रे बेटा, तू अठे कांई काम आयो? अम्मा। ओ देखन कियो, पिताजी, आप जको काम करियो नी। हाँ। वो अच्छो नी करियो है। वाह। यार मैं जको आयो हूँ, बदलो लेवण ने। लेबा ने। ओ देख कर कियो रे बेटा, कोई भांग खा ली, कोई नशो कर लियो? हाँ, करियो कांई तू? यार तू करियो कांई है? हाँ। जिते तो मंत्री जी आयगा। पधारिया। एन कियो मंत्री जी ने समझाई दो। नी तो अबार आदमी दो चार आया तो पकड़ जेल में टेक दी। हाँ, ले जासी। ओ देख एन कियो राजा, अब समझणी बात थारी है। हवे। अबे राव जी ने कूं राजा बी टाइम तीन ताली बजाई। भाई, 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 भाई। अबे तीन ताली बजावता ही चार सैनिक आया। हाजिर हुआ। अबे हाजिर है तो देख एन कियो, बोलो राजा, आदेश। फरमाओ। कियो इणी मंत्री ने। ओ भी दुष्ट मंत्री है, म्हारा ते षड्यंत्र रचियो। वाह, वाह। और ये विजय सिंह ने जको जेल दे दो। आओ। अबे राव जी ने कूं मंत्री डग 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 हंसियो है। वाह रे वाह मंत्री। अड़ने है जको विजय सिंह ही डग डग हंसियो है। वाह, वाह, विजय सिंह सा। अबे राजा वां चार सैनिक ने कियो रे, आज्ञा रो पालन करो फटाफट। कहते ही। बे राव जी काणो आज्ञा रो पालन करे। ए तो राजा ने पकड़ियो। हाँ। ए पकड़ो ना आपरो जेल में दे दियो। भाई, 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 भाई। अब राव जी एड़ो ऊंडा री कोठड़ी में जेल में दियो। ए, ऊंडी। अब किने ही ठा कोनी के राजा ने जेल में दे दियो। जेल में डालियो। राणी ने खुद ने ही ठा को पड़नी। अब, छाने छाने। हाँ, छाने छाने उठा लियो। भाई, भाई, राव सा। अबे देख नी कियो, अबे सुबह राजा कीकर बणाऊं मने? हाँ। कियो मेरी पूरी म्हारे कने प्लानिंग बणायोड़ी है। सारी री सारी। अबे राव जी ने कूं राज दरबार सुबह खुलियो है। हाँ। और मंत्री घोषणा करी कि राजा साहब सुबह हूँ गायब है। और राजा साहब रो कोई भी पतो नी है। सुराग नी। है कियो सुराग कोनी। वाह। और मैं जको म्हारो गुप्तचर विभाग कुछ सैनिक है जको भेजूं। वाह, वाह। ए राजा साहब रो जको कीं न कीं पतो लागे। लागे करे। और जद तक राजा साहब रो पतो नी लागे। हवे राव सा। जद तक है जको आपां ने राजगद्दी रे माथे कोई ने कोई ने बिठाणो पड़ी। वाह, वाह। जण देख इनकी और तो कोई है कोनी, नो युवराज है। भाई। इने बिठावां, दूजा ने तो किने बिठावां? हाँ, घर का नी बैठाणा। इने राजा साहब युवराज घोषित करियो है। हाँ, मैं। अबे राव जी बी टेम एक उठे आदमी प्रवेश करियो है। ओहो। और देख कर कियो सा, एक मने कोई कागज दियो है। वाह। और ओ कागज है जो राजा साहब खुद दियो है। वाह। अबे राव जी वो कागज है जको बाचियो। भाई, भाई, भाई। अबे राव जी बी कागज रे मायने कांई लिखियोड़ो के म्हारो जको भाई रो लड़को विजय सिंह है। हवे। भाई मैं राजा चित्रसेन आ घोषणा करूं। वाह, वाह, वाह। और मैं तो जको सन्यासी बणगो और जाऊं हिमालय पहाड़। हाँ। और बठे जो भगवान री तपस्या करूं, माला फेरूं। बैठो, बैठो। और म्हारे ही भतीजा ने है जको भाई रे लड़का ने देणी है जेल री सजा। वाह, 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 वाह। क्योंकि वो है जको दुष्ट प्रवृत्ति रो आदमी है। इण टाइप रो ही। और वो है जको मने मारणी कई बार योजना बणाई है। बणाई। और म्हारी जगह राजा है जको म्हारे मंत्री जी है सुंदर। वाह। अने है जको मंत्री पद रो जगह छोड़ाई। हाँ। और राजगद्दी रा धणी है जको आने बणा। बणा दो। अबे राव जी वो इतोक बाचियो। कागज। अब बा और भी कमेटी बैठी भाई, सब देखियो कागज। ए सुणे अवळ। ए राजा री बा हगे रा हगे लिखावट। भाई, भाई, एक हीरकी। अब देखन कियो, अबे काई करां सा? हवे। तो करणो काई है, दुष्ट ने गिरफ्तार करो। करो और के करो। अबे राव जी ने को विजय सिंह ने कर लियो गिरफ्तार। वाह, वाह, राव साहब। अबे विजय सिंह क्या मुंडो केवे कि भाई राजा तो जेल में बैठो। अम्मा। राजा कठी तपस्या करने को गयो नी, मैंन मंत्री खुद जेल में दियो। जेल में। अबे विजय सिंह रे समझ में आई के आ मंत्री री चाल ही। अम्मा, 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 अम्मा। अबे राव जी कहे नी, चोर रा पग काचा वे। एवे। अबे वो केवे तो किने केवे कि भाई म्हारा तो धोखो ही हो गो। अबे अड़नू राजा जी टेम राव जी जेल में हो नी। हाँ। राजा ने ठा ही के गुप्त दरवाजा किया है। अबे राजा है जो काई करियो, आपरो जेल हूँ फरार है गुप्त दरवाजा हूँ। वाह, वाह, वाह। आगे जान देखे तो जेल रे मायने कोई कोनी। कोई नहीं। अब मंत्री जान देखे तो जेल में होई कोनी राजा। वाह, वाह। अब मंत्री आपरे आदमी हा नी जको भी। हाँ। बाने सिखाया कि थे जाओ जंगला रे मायने। हाँ, मोटा में। राजा ने होदणो कोनी है, जठे भी मिले नी। हाँ। बुठे राजा ने मार देजो, खत्म कर देजो। खत्म करियो। अबे राव जी ने को राजा रे लार तो पूरी फौज लागोड़ी। वाह, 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 वाह। अबे राजा ने ठा पड़ गई कि आपां ने खत्म कर दे। करियो बे। जणा राजा काई करियो राव जी कि एक ठोड़ कठे भी नी रुके। वाह, वाह, बेतो जा। बेतो ही जावे ने आपरा कपड़ा जको बेतो फेंक दिया। और शमशान भूमि रे मायने जको मरियोड़ा लारे जो कपड़ा वे नी। हाँ, मुर्दा का। मुर्दा रे जको कपड़ा फेंके नी घरा। बिल्कुल। बे कपड़ा राजा आपरो पैर लियो। वाह रे वाह राजा। अबे 4-6 महीना फिरियो। भाई, भाई, बे फेरिया। अर बा दाढ़ी बधगी, मूछिया बधगी, बाल बधगा। लांबा, लांबा। अबे कुण कह सा कि भाई ए राजा चित्रसेन है। हम, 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 हम। अबे जको राव जी ने को पण राजा कदी आपरा मन में नी सोची। अरे राव साहब। कि आपां पाछा जावां और राज लेवां। हाँ। और आपणी प्रजा जो सब आपणे सागे ही है। बिल्कुल। पण राजा मन में वो ही विचार करियो, भाई आपां तो छोटकिया भाई रे बेटा ने सौंप दियो राज। सौंपियो, हाँ। और अबे जको हरी करी सो खरी भाई। वाह। अबे राव जी आगे कियो न आगे वे ओगण मात पाछा मिलगा। ए संत महात्मा। और देखन कियो, बोल राजा, काई हालत वी थारी? हाँ। राजा देखन कियो, बाबजी, आपरी भविष्यवाणी तो साची है की। हाँ, झूठी कोनी की अबे। अब देखन कियो, राजा, म्हार कन एक मारण मंत्र है। हाँ, और? म्हार कन एक मारण मंत्र, मतलब या करे, आपां मारवाड़ में केवां नी कि भाई फलाणा माथे मूठ फेंक दी। फेंकी है। या आपां केवां मूठ बाय दी। हाँ। बिने बोलिया करे मारण मंत्र। बिल्कुल। तो म्हार कन एक एड़ो मारण मंत्र है। ताजो। अगर बी मंत्र रा तू 121, नी, 108 बार जाप जप। ना नाम। और जीव रो भी तू नाव ले नी। हाँ। वो है जको आदमी खत्म है जी। बिल्कुल। तो थारो भतीजो है जको थारा ते इत्तो बदशकुली करी। हाँ, घात। थारा ते घात करियो भाई रो लड़को। बिल्कुल, बिल्कुल। तो तू ही मंत्र रो जाप कर ले। हाँ बे। और बिने है जको अठे बैठा ही तू खत्म कर दे। हवे राव साहब। और पछे जको बुठे जान तू राजा बण जा। बणो। राजा देख कर बोलियो, महाराज, एड़ी बात है। हाँ। और म्हारा ते तो वो घात करियो, नी करियो। बिल्कुल। पण मैं म्हारा बेटा रा ते इतो घात नी करूं। हाँ, मैं। यार नी मने कोई रीस आमनो है बीरे माथे। ये नी है। मैं म्हारे छोटकिया भाई ने मरता मरता ने वचन दियो। दे दियो। यार आज मैं म्हारो वचन निभाई दियो। पक्को। और मने तो ई बात री बहुत ही खुशी है। हाँ, पक्की है। इतनी साल है जको राज कर लियो, राज रो सुख भोग लियो। वाह, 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 वाह। अब म्हारी कोई भी सुख री इच्छा नी है। नहीं है। है कियो, म्हारी कोई सुख री इच्छा नी है। वाह, वाह, राव साहब। अरे जंगल रा कंद मूल खावां। हाँ, कद कई। अर भगवान रो है जको नाव लेवां। लेवां। अब वी टेम वो साधु है जको एकदम मुस्कुरायो है। हमें राव साहब। और देखता ही देखता वो साधु है जको इंद्रदेव बणगो है। बणगो। अबे राव जी, राजा ने तो ठा कोनी कि इंद्रदेव केड़ा वे। हाँ, केड़ा वे भाई। आपां ने काई ठा, ब्रह्मा जी, विष्णु भगवान खाली फोटो में देखा। हाँ, केड़ा हाँ। और रियल रे मायने आपां ही कदी देखिया कोनी। बिल्कुल राव साहब। अब देखियो, कियो आप भगवान कुण हो? हाँ। ए देखन कियो, मैं देवता रो राजा देवराज इंद्र हूँ। इंद्रदेव। और भाई थारी शोभा है जको सरग लोक रे मायने वी। ए, जादू ज्यादा। जणा है जको मैं आ परीक्षा लेवणे आयो थारी। हाँ, पक्की। और आज है जको परीक्षा रे मायने आप उत्तीर्ण हो। सफल हुगा। अबे राजा है जको आप जाओ। हाँ। और आपने है जको सब राजपाट मिल जाई। पाछो। और देख कर के आ मारो हगळो छीन लियो। हाँ, ले तो लियो। आ काणी परीक्षा मारा टाबर लुगाई। हाँ, सब मरगा। और सब मारो छोटो भाई ने भी छीन लियो। वाह, वाह। अबे मैं राज करूँ तो ही मने तो चैन मिले कोनी। बिल्कुल। ए देख कर कियो रे राजा, तू जा तो सही। हाँ, जा भाई पहली। और थारा जको छोटकिया भाई रो लड़को है नी विजय सिंह। बिल्कुल। और बिने जको जेल रे मायने दे दियो। ए कियो बिने जेल में दे दियो। मावे। अर वो मंत्री है जको बिने इतो दुख देवे, दुष्ट मंत्री। हाँ। अर वो है जको रोज मंत्री रा पग पकड़े, हाथा जोड़ी करे। केवे। अर के मंत्री, तू है जको मने फांसी री सजा दे दे, मने मार दे। मारो। ओ मारो नारकीय जीवन तू बणाई दियो। अबे थारे बी विजय सिंह ने इतो मतलब पश्चाताप वे। हाँ। आपां कां नी आदमी पहला तो कर ले न पछे पिछतावे। जरूर। अब वो इतो पिछतावे कि मैं देवता तुल्य, भगवान तुल्य मारे पिताजी हा। बड़ा पिताजी बांने मैं जको जेल में दे दिया। बाबा। अर बाने है जको मंत्री कां ठा जीवता राख्या कि नी राख्या है। वो पतो कोनी। अब वो खुद घणो ही रोवे। अड़ा, अड़ा। अड़ा, अड़ा। भाई, भाई राव। थे जाओ, पहला बाने जेल मूं छुड़ाओ, राज तिलक देवो। हाँ। और पछे जको सरग रे मायने सब है जको थाणो इंतजार करे। करे है बठे। ए कियो सब आगे आपने सरग में मिल जाई। बिल्कुल। आपरी राणी और आपरे जको नई पुत्र है नी। हाँ। बे है जको आप हूँ पहला बठे सरग जाता रिया है। हमें, हमें। और आपरी कृपा हूँ और सबां ने है जको सरग मिलियो। मिलगो। एन आपरो जको बेटो विजय सिंह है, ओ अठी राज करी। क्योंकि आप छोटा भाई ने वचन दे दियो भाई, वो राजा रेई। हाँ, बणियोड़ो। हाँ, बाकी नी सरग महल दे तो हाथ है। बिल्कुल सागे सागे। अबे राव जी ने को राजा गियो है। भाई। और जावता ही पब्लिक राजा ने देखियो। बाबा। अब मंत्री ओळखता ही कियो के दुष्ट भिखारी है, इने तो खत्म करो। करो। पण राव जी बा भगवान री बीता दिन तो बा माया रो पर्दो। हाँ, बिको। अब देवराज भगवान री माया एड़ी पाछी पसरी। ए, वापिस। हगळा राजकाज रा जित्ता भी कर्मचारी हा नी। हमें। बे सब राजा रो पक्ष लियो। हमें, हमें। ई मंत्री ने पकड़ जेल में दियो। बारे मंत्री। अर वो विजय सिंह ने जेल कैद हूँ बारे लाया। हमें। ओ बड़ा बाप रा पग पकड़। हाँ। ए राव जी घणो ही रोयो है। भोकियो। एक दूसरा आपरे गले मिलिया है। बाबा। इने बढ़िया राज तिलक दियो है। अम्मा। और राजा है जको आपरे महीना 2 महीना बाद में खत्म है ही गया। और सत्यवादी राजा चित्रसेन ने। अम्मा। ए सरग रे मायने हगळा पाछा मिल गिया है। एर बढ़िया सरग रो सुख भोग्यो आनंद। रिया। तो राव जी आ कहाणी अठी संपन्न है गई है। आ कहाणी श्रोता आपने केड़ीक लागी सा, लाइक, शेयर और कमेंट करो और जरूर बताजो सा। धन्यवाद।